माँ, माँ ए। के बिजली पड़गी रै? के आग ला? कौन है रै या? किने पकड़ लिया? परे न हो। ना। तू भी परे न हो। क्यां का आशीर्वाद ले हो तू? बहू है माँ थारी या। ब्याह। बहू? हाँ। अच्छा, इस्से बात खातर तू ब्याह ना करै था के? या बन्नो पसंद आ रही थी तेरै? डट जा। सुणो के? मनदीप, प्रीति। अरे क्यों किलकी मारण लाग रही है? यो देख, किलकी के जड़। यो के सै रै? भाई, बाबू। कौन सै या? या थारी बोड़िया है, हम एक दूसरे तै बहुत प्यार कर रहे थे और हमने ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? अरे हमने बताओ तो अरे। तो बाबू, तुम तो कहा करो कि बेटे, अक तू मेरा छोरा, तेरा ज्यूकर जी करे न्यू करे। तो सीधा ब्याह कर ले के भाई। तो भाई, तू छोटा है, तू इतना क्यों टाडण लाग रहा है मेरे ऊपर? अरे मेरी सुन तू, इसका आता नै पता नै, इनके घर के सैं के ना सैं, बात करी सै के नहीं सै, न्यूए ले आया। बाबू, इसके माँ बाप कोन्या, या हॉस्टल में पढ़्या करती और हमने ब्याह कर लिया सीधा। फिर माँ बाप कोन्या तो यो अनाथ आश्रम है अक कोई धर्मशाला है कि किसे नै पकड़ ल्याओगा बहू बना के नै और माड़ा नै उसनै बहू मान लूंगी। तो माँ, के बात होगी, प्यार करना गुनाह है के कोई? बनाऊं के तेरा? तो जेठ जी, तुम बता भी तो सको थे। बताना के है इसमें? ब्याह तो करना ही था और हमने कर लिया, है नी भाई? क्यों? फिर ब्याह करना था तो म्हारी कोई रजामंदी की जरूरी कोन्या समझी तने, हैं? बताना भी जरूरी ना समझा तने घर में। बाबू, समझाओ ना मेरी माँ ने। अरे बाबू ने समझो तो समझाओ ना मने। स्याणी, गुस्सा नहीं करया करें, गुस्सा दिमाग ने खराब कर दे सै। अरे ये बालक सै, ये बता के सोच के 19-20 होगी। तेरी तो तेरहवीं बात होया करे। तेरहवीं कोनी। तो चौदहवीं होगी, चुप रह तू। तू मानने कोनी, तू इनका आरता कर दे, जा थाली लिया। किसी बात करे तू? अरे ठीक करूं मैं। अरे के बेरा किस जात के, किस खानदान के, अर आरता करके इसने बहू बना के भीतर बाड़ दूं। अरे अपना आएगी ने, तो अपनी होगी। माँ, तेरी इतनी छोटी सोच कद तै होगी, जात पात आली, हैं? तमने अपने बेटे की खुशी कोनी दिखती के? वा बात कहण में आ जा है, और जो माँ कहण लाग रही, वो सही कहण लाग रही, गलत ना कह रही कुछ भी। आप दिल तै कहो या बात? दिल तै ही कहण लाग रही हूँ। या एक कतई इसी है जो मने दाऊ समझे है। थमने तो इसी करे कि मैं बिराणी हूँ। तो माँ कोशिश करेगी तो या भी समझेगी। अर तू क्यों जुलूस काढण लाग रही है? और? ओ सुन, साफ करवा ना बाबू। और माँ? गाम तमाशे देखेगा। तो भाई, बता के ब्याह करया करे। तो भाई, सारी बात हो जाएंगी, इब या थारे धोरे ही रहेगी, थारे में घुले मिलेगी, काम करेगी, हैं? इब जो हो गया सो हो गया, हैं? और वो ब्याह तो मने करना ही था एक दिन। और के बेरा, या इसते भी अच्छी लिकड़ आवे। और अच्छी तो बाबू, अच्छी तो सही, बाबू के पाँव छुए, छू एक बार। हाँ, देख। खुश रह बेटा। हाँ। सदा भगवान थारी जोड़ी बनाए रखे। इतने संस्कार है इसने। यो जब कहो है ना, पाँव छू तो पाँव छुए ना, अगली ने कहे कोना। पाँव भी छुआ करे सासू बालक सै, कोई बात कोनी। तू जिद्दी ना करे कर। चावड़े सेठ के स्वागत कर दे, आरता कर दे। तो क्या कहेगा? तो कितनी इज्जत अपनी गांव में। 86 बहू आ रही है, लव मैरिज करके गांव में कोई दिक्कत कोन्या, 87 में आओगी। तो कुआं पड़ेगी, तुम भी कुआं पड़ोगे। ए बेटी, रोला नहीं करया करे सै, अच्छी बात कोनी। नई बहू घर में आई सै, और तेरी भी जिठानी सै, बड्डी सै तेरे तै, और बड्डी होंदी भी थारे पाँव छूण ला रही सै, इसते बड़े संस्कार और के होंगे? बाबू डट जा, इबे तो घर में बड़ी है, इबे देखियो उसके रंग, बेरा पाट जाएगा तुमने किसी एक सै, किसी एक नहीं। बेटा। तुम भी इनकी मेर लेण लाग रहे हो। चुप हो जाओ। मेर कोन लेंदा। लो माँ। हाँ, इसका लंबा काट दे थोड़ा। हाँ। इसकी तो भर दो मांग, भर दियो इसकी तो। पाँव छू माँ के। बस। बस, ले जा। 16, 16। हाँ, चलो। हाँ, न्यू है बाबू, बेचारी उड़े हॉस्टल में रहा करती, इब इसकी पढ़ाई पूरी होगी, हैं, माँ बाप सै कोन्या, धर्म का धर्म, अर बहू की बहू। अर बाबू तू तो कहा करे, किसे इसे इंसान की मदद आपां ने जरूर करनी चाहिए, जो लाचार हो, बेबस हो। अर बाबू, इस गेल्या ब्याह कर मन्ने इसकी मदद तो करी है। बेटा, ये तो तेरी सारी बात ठीक सै, फिर इसने बोड़िया ने समझा दिए, जो अपना घर में तौर तरीका सै ना, उसके हिसाब ते रहेगी। बाबू, तू चिंता ना करे, मन्ने कति ब्याह ते पहले तोते की ढाल समझा दी है। चलो ठीक सै भाई। तोता की ढाल तो समझा दी। एक बात बता, तू इतनी प्यार ते ही बताण लाग रहा माँ बाबू ते, पहले बता देवे तो अच्छा धूमधाम ते ब्याह करते। इब तो माँ भी मान गई और बाबू तो मान रहा है, जब पहले बता दूँ ना, कोसा भी ना मानने, दिमाग ते काम लिया। अरे चल कोई बात नहीं भाई, जो हो जाए वो ठीक हो। चल बाबू, होका प्याऊंगा तन्ने। आ जा। अरे तू क्यों मुंह फुलाई बैठी सै? इब तो तन्ने राजी होना चाहिए, दोनों छोरे ब्याहे गए, अपना फर्ज भी पूरा हो गया, तो राम के नाम ले तू। हाँ, तेरे खातर तो राम के नाम ले लूं, हैं? अरे बाहर आले के जवाब दूंगी? अरे सब बाट देखे थे, देखांगे छोरे का ब्याह करेगी, हम भी जावांगे, हम नू करांगे, नू करांगे। फिर इब के सारे सपने अब मूधे मर गए। अरे बाहर आळ्यां की ना सुणे, लोग तो बेरा कोनी के के कहेंगे, लोगां की बात सुणेगी ना तो जी आए कोन जा। अच्छा। अपणे घर की आप ना आप देखणी सै। देख, अर आजकल कोई नई बात सै कोनी, ये लव मैरिज दुनिया करे सै, आपण ना कर लिया तो के जुल्म हो गया? हमने इस गांव में रहणा, इस समाज में रहणा है, ठीक? तौर तरीके तो आड़े के चालेंगे और किते के ना चालें, ठीक? ये तो इसने के कर दिया, इब आगे औलाद होंगी तो वे भी, हाँ, म्हारे माँ बाप ने ना लव मैरिज करी थी तो हम भी लव मैरिज करें, या तो परंपरा काट दी घर में। तो इब एक बात बता स्याणी, के जी तै मार द्यां अर के घर तै काढ द्यां? घर तै काढ द्यां, लोग और तमाशे देखेंगे। ले, चा पी ले। अरे मन्ने तो जाणा भी था काम। तू तो आड़े दुतरे लाए जे, तू कितना काम ना करे। इब तेरे हो गया, हाँ, नफराम हो गया, तेरी तो जिम्मेदारी खत्म होगी। ठीक है, स्याणी। बन्नो आगी, कोई खर्चा लाग्या ना कुछ ना, तू तो राजी सै। कोई बात ना, नू राजी कोनी। आ देख, बोड़िया खड़ी सै, तू राजी हो जा। अरे घर में खुशी आई सै, नू नाराज नहीं होया करे सै। अर मैं बैठक में बैठूं सूं, ठीक सै ना? तै कोनी मानना। हाँ, मैं ना मानूं, तू तो सारी मान ले, सबकी मानना है। अरे गाम राम की मान ले, मेरी तो मान लिया करे एकाधी बार, बूढ़ा हो गया तू। ए बेलखणी, यो इतना लखण सै, हैं? सासू के सिरहाणे जाके बैठा है। सिरहाणा थोड़ी है माँ, ना तकिया धर राख्या यो। ए बेहूदी रांड, जिंघां नै तकिया धरे, वो सिरहाणा होया करे, पां होया, जिंघां नै पां जा। माँ, गलती होगी। इसी इसी गलती तो दिन में बेरा ना शोभा करे है, तेरी सारी सुधारनी पड़े मन्ने। बैठ जाओ यो। ना मेरे सर पे बैठ जा, बाट देख ले, नू कहूंगी मेरे सर पे बैठ जा। बक दे, तेरे भीतर में के सै, सारी जाणू मैं। तेरे भीतर में बात हो ना, जब तू आया कर कुचेरणी करती। कुचरनी के करूँ थी माँ, जो जेठ जी ने काम करया वो बढ़िया तो करया कोनी। गाम राम में कितनी बेइज्जती हो रही है। जले पर नमक छिड़कण आई है के तू? ये तो मन्ने बेरा उसने बढ़िया काम ना करया। कोई नई बात होती ते वो बता दे। माँ, इब नू बता, जो भी बात होगी मैं तेरे गेल ही शेयर कर सकूँ हूँ, और तो घर में ऐसा कोई आदमी है कोनी जिसने मैं अपनी बात बता सकूँ। इतनी तो समझ है तू भी। क्यों, मनदीप ने अपना खसम ना मान रही तू? उसने बता दिया कर, फूक दिया कर उसके मुंह माथा के मैं। माँ, जे तू मेरे आग क्यों लाया कर सब क्या है ना, तू इसी इसी बात करे, कौन सुनेगा मेरी बात है? अर मैं तो नू कहूँ माँ। वा एक बंदड़ी और आ गई ना, वो आगे पर्चे छाप लिए अपने, वो क्यों उसके वाए सुन ले तेरी। मन्ने तो वो आंखां देखी ना सुहाती, और उस गेल मैं पर्चे छापूंगी? कदे भी ना। अरे माँ, बेरा ना कौन से गांव की है, कौन से जात की है, के खानदान है, कोई इसके कुणबे में सै के नहीं है, के बेरा के कर क्या रही हो गेल ने, बेरा थोड़ी है आपां ने इसकी हिस्ट्री का। फिर के करूं, मेरी तो इस घर में चालती भी तक कोन्या। ये संजय है, इसने मानी, अर इसने ये नू नहीं देख्या, मेरे माँ बाप ने पाल पोस के ओड़ जोड़ कर दिया, पढ़ा दिया, लिखा दिया, फिर कदम ठा गया म्हारे ऊपर तो यो। हैं, इसने शर्म नहीं आई? बता मैं के कर लूं? अरे इसका, वो तेरा ससुरा, वो भी इससे सहमे से देण लाग रहा सै। करूँ तो के करूँ मैं? ये भी इसका धक्के भी ना मार सकती। मेरी बात सुन, आगी होगी, लेकिन इसका तो काम कुम करने की जरूरत ना है। पागल लागे के तू मन्ने, हैं? याड़ मालकिन थोड़ा ना बना के बैठानी है ना। और मैं तो तन्ने कहूँ हूँ, तू क्यां के हाथ मत लगाइए, और बंदड़िया करेगी सारे काम ने, बताऊँ मैं तन्ने। सही कहा माँ, कि मैं भी काम ना करूँ। और मेरी बात सुन, इससे मीठी मीठी मत ना बोलिए माँ, ढंग ते लिए इसने डंडा के ले। तू सारी बात मेरे ऊपर छोड़ दे, ठीक सै ना? जे इसके नहीं पां कर दिए ना गेट के ना, तो मेरा नाम भी पुष्पा नहीं। अर वा बात ना सुनी के माँ तन्ने, बाबू के कह था, या बडली तो छोटली ते भी घणी अच्छी पाओगी, या ही करेगी तेरी सेवा। कितनी बड़ी बात कह दी, मन्ने बेरा मेरे पे के बीती है। बस तू चिंता ना करे, तेरा बाप तो ना वही बात है, जो मुंह में आओ वही बक दे है। उसने नू नहीं बेरा, अरे दो बहू होगी कट्ठी, इब तो कम ते कम एक की ना दोनों की मेर लेनी पड़े। ऊ मेरा आगे बैठ कर ना संस्कार वाली बात करने लाग जाएगा। अब तू दोनों बहुआं में फर्क ना करिए, नू ना करिए। दो दिन उसने आई ने कोनी होए हैं और कलेश कितना करवा दिया। कोई से ना कोई से मरवा के छोड़ेगी, बेरा पाट गया मन्ने। तू मेरे ऊपर छोड़ दे सारी बात ना, जा। इस चा ने ना और ऊपर ती तार लेती, ये होठ भी फूक दिए मेरे। थोड़ी चाह तो तुम भी पी लेते। ना जी, कोना पीती, जी ना करता। मैं नू कहूँ थी, देखो ना, माँ बाबू किस तरह छो में आ रहे थे। मैं तो इस घर में या उम्मीद लेकर आई थी, छोटी सी के माँ बाप मर गए थे, मैं कहा ले जाऊँगी, माँ बाप का प्यार मिल लेगा, पर मन्ने ना लगता मैं माँ बाबू का दिल भी जीत पाऊँगी। तू तो पागल हो रही है, किसी बात करण लाग रही है? अरे माँ बाप चले गए थे, वा तेरी किस्मत थी, कोई बात कोनी। अरे ईब तने जो माँ बाबू मिले हैं ना, मैं दावे के साथ कह सकता हूँ, ये दुनिया के सबसे अच्छे माँ बाप बनेंगे तेरे खातर। अरे यो इनका शुरू शुरू का गुस्सा था, क्योंकि देख, गलत तो काम आपां ने करया ही है इनकी मर्जी के खिलाफ शादी करके। अर सब तै बड़ी बात देखे ना तू, है कि इनने तो धमका के अर फेर भी तेरा स्वागत करया है, न्यू कोन्या माने, इनने अपने बालकां की खुशी चाहिए है, हैं? मैं तो कहूँ थी आप तै, एक बार घरां जिक्रा कर लो इस बात का, आप ए ना माने। जब मैं घरां जिक्रा कर देता ना, फेर घणी बड्डी बात बन जाए। फेर तो मन्ने कसम दे दे अक बेटा, मैं तेरी माँ नी, जै तू छोरी ने ले आया तो मैं जहर खा के मर जाऊंगी। मेरी माँ का मन्ने बेरा, पर दिल की बहुत अच्छी है। हैं? सही कहो। अर मैं तेरे तै या उम्मीद करूंगा अक ना, तेरी वजह तै कदे भी मेरी माँ की आंख्यां में पाणी ना आवे, तू इनकी सेवा करिए। ना जी, मैं आपकी उम्मीद पर खरी उतरूंगी। बस तो, और मन्ने कुछ ना चाहिए, या ही उम्मीद है मन्ने तेरे तै। अर बाबू, बाबू मेरा ऐसा है अक आज ताईं मन्ने जिस भी चीज के नात करया ना, वा चीज मेरे तै दुआई है। देख्या, एक बार कही थी अक बाबू समझाओ ना माँ ने, जब के बोल्या अक जा सैनी, आरते की थाली ल्या। मन्ने तो बेरा नी माँ बाप किसे होवे हैं, पर जिस तरह आप बताण लाग रहे हो ना, इसे होते होंगे। बाकी मैं इन धोरै रहूंगी, मन्ने बेरा पाट जाएगा, इनका प्यार मिल लेगा। सारे काम कदी आगे तै आगे ठीक होते चालेंगे, तू चिंता ना करया कर, क्योंकि मन्ने तेरे पे भरोसा, तन्ने मेरे पे भरोसा। ठीक है, अर भी मन्ने आप पे भरोसा था, जब भी तो ब्याह कर लिया। अच्छा, ना तो ना करती? करती ना। भरोसा ना होता तो भी करती, पागल। चलो। हाँ मनु, भाई, फिलहाल तो कोई विचार कोनी। हाँ, जब विचार बनेगा बता दूंगा। बेरा के है, एक बात सै, इंसान जुबान का होया करे, अर जितना जुबान का पक्का होगा ना, उतनी बात बनेगी। हाँ, न्यू थोड़ी ना होया करे, आज के मैं जुबान कर ली, काल के मैं। घर के चक्कर मार दिए, चाल पड़ांगे उधर, के बात होगी फिर। ठीक सै। संजय। तेरा दिमाग खराब सै। कोए देख लेगा, मेरा ब्याह हो लिया इब। फिर? तू ढूंढ छोड़ दे। फिर कोई देख लेगा तो? तन्ने डर लागे किसे का? हाँ, मन्ने लागे है, क्योंकि नाते में तेरा जेठ लागू हूँ। फिर जेठ लागे है तो तू नू करेगा ही? तन्ने के कही थी मेरे ते, अक मैं ब्याह ना कराऊं, तो तन्ने मेरे ते झूठ क्यों बोल्या? जब तू नू कहा करता, अक जिस तरह तू कहेगी मैं उस तरह ही करूंगा। अर इब एकदम तन्ने ब्याह कर लिया, एक बार भी ना सोची तन्ने मेरे बारे में। तू मेरे पाछे पड़ रही है, ना कि मैं तेरे। अर इस बात ने मत भूले, तू मेरे छोटे भाई की बहू है, तेरा मेरा गलती तै भी किमे नहीं हो सके था। आगी समझ में? तो फिर तुम मेरे ते पहले क्यों मीठी मीठी बात करया करते? मन्ने तेरी गेल्या मीठी बात कर ली, इसका मतलब मैं तेरी गेल्या गलत हो गया के? अक मैं तेरे ते प्यार करण लग गया? मैं न्यू कहूँ, अपनी सोच ने ठीक करके अर मेरे भाई पर ध्यान दे ले, उसकी जिंदगी बना ले। संजय, मेरी बात सुन ले, मैं इसा काम कर दूंगी, ना ही तेरा बसेगा और ना तेरा भाई का बसेगा। इस घर में काग बोल रहे हैं, काग, कोई भी ना पाओगा इस झुंड में। धमकी मत दे, ना मैं तेरी धमकियां तै डरता, क्योंकि मैं गलत नहीं हूँ, अपनी जगह पर ठीक सूं। अरे घर क्यां ने घूंघट खुलवा रख्या है, अक मैं मनदीप तै 1 साल बड्डा हूँ, तो इसका मतलब यो थोड़ी ना है तेरा जुकर जी करेगी, तू न्यू करेगी। के कर दिया मैंने? तू जो चाहवे है ना, वो ना तो कदे पहले होया, और ना ईब तो सवाल ए कोनी पैदा होता। देख, मैं पूजा तै बहुत घणा प्यार करूँ हूँ, और मेरा जीवन उसके साथ है, और तू मनदीप तै प्यार कर, तेरा जीवन उसके साथ सै। खामखाई की बात। मैं तो मरूंगी और तेरा नाम लिखूंगी, फिर देख तू क्या होगा तेरे गेल, के नहीं होगा। मरे तो क्या हो जाएगा? वो तन्ने बेरा पड़ जाएगा ना, जब जेल में चाकी पीसेगा, दाल रोटी खाओगा। देख, तू जो चाहवे थी मैं वो नहीं कर पाया, और ना मैं करूँ। हाँ भाई। हाँ जी। तू अड़े के करे थी? वो सब्जी खत्म हो रही थी, तो मैं इन्हें कहण आई थी, मैं कहा सब्जी ला देता। तो सब्जी की मेरे ते कह ले। तो तुम घर ने तो ना थे, कितने मुंह ना ढके। तो घूंघट तो खुलवाए रखा बाबू ने। तो जाओ भाई, जाओ नीचे, अपना आराम तै करो काम। हमारे भाई इस तरह जी बोल लिया करे, या न्यू कहण लाग रही थी, अक देखो थारा भाई ना ताऊ जी, मेरे तै कदे भी राजी कोनी बोलता। वा बात म्हारी है भाई, अरे तेरे तै बताण का इसका के मतलब था? अरे बताण का क्या मतलब होया? न्यू तो छोटा है, समझा देगा इस मारे। हाँ ठीक सै तो भाई, क्यों छो में आवे, वो कपड़े प्रेस कर दे। आऊँ, सब्जी बता दूँ मैं इन्हें। हेलो। और हाँ, जितना जल्दी हो जा ना, उससे दूर हो जा, पैंडा छुटा ले, नहीं ऐसा काम कर दूंगी, खां ने कुत्ते खीर। आगी समझ? मेरे पे एक बकवा ले, चाहे लाख बकवा ले, मैं उसने किसे कीमत पर नहीं छोड़ सकता। वा मेरी जिंदगी है, बस बात खत्म। तू छोड़ेगा उसने, तू दूर होगा। अपनी लिमिट क्रॉस मत करे, हाथ छोड़, गले तै हाथ हटा। तेरे पर जो हो ना वो कर लिए, जा। देख, तन्नै मैं दिखाऊं दिन में तारे। जा दिखा लिए, बकवास कर रही। देखे ना स्याणा, के होणा था अर के हो गया घर में। बहू आस उम्मीद थी, इतनी बड़ी कहाणी बन गई, कुछ हाथ ना लाग्या म्हारे तो। स्याणी, कोई बात कोनी, ये तो सब कर्मां के लेख सैं। देख, जिसके भाग में लिख्या हो ना, वो मिल जा। फिर हमने इतने बुरे कद कर रखे हैं जो म्हारे गेल्या यो होया? अरे तू दादा बणै है, मैं दादी बणूं है, सारे सपने चूर चूर हो गए। तो स्याणी, उम्मीद नहीं छोड़्या करें सैं, न्यू कह्या करें सैं, सांस सै उड़ै आस सै। अरे बहू के सै, कोई बूढ़ी थोड़ी होगी। अरे या तो हरी खेती सै, फेर भगवान सुणेगा, फेर मिल जाएगा, पोता पोती होंगे तो। मेरे तै बहू की हालत देखी ना जाती, इतनी फूट फूट कर रोण लाग रही थी। अक माँ, मन्नै इसा किसका बुरा करया था जो मेरे गेल्या या अनहोनी हुई? मैं तन्नै बुरा ना करया, किस्मत भी तो दो कदम आगे चालै है। भगवान नै ना था मंजूर। कोई बात नहीं स्याणी, वो बाळक सै अर तू स्याणी सै, उसनै समझाया कर। अब बेटी कोई बात कोनी, यो हो गया सो हो गया भाई, भगवान ने कर दिया, आगे और हो जाएगा। हो सकै स्याणा, किते ना किते म्हारे कर्मां की सजा इसनै मिल रही है। देखे ना, बेचारी शुरू दिन तै दुखां में काटे हैं इसने। छोटी सी थी जब बतावै इसके माँ बाप मर गए थे, क्यूकर पली बड़ी या ए जाणै के राम जाणै। बताओ। और घर में, इस घर में कदम टेक्या जब मन्नै बेरा ना कितनी खरी खोटी इसती सुणाई। अर इब न्यू देखे ना, ना माँ बाप होते हुए भी इतने गुण, इतने संस्कार भरे हैं इसमें। आगे तै आगे सारा काम कर लेगी, मन्नै तो हाथ भी ना लाण देती। मैं तो भाग आली हूँ जो मन्नै इसी बहू मिली। स्याणी, एक बात बताऊं के, जो बढ़िया हो सै ना, उसकी भगवान भी परीक्षा लिया करे है। तो या न्यू सोच ले, बहुड़िया की भी परीक्षा सै अर अपनी भी परीक्षा सै, या पास करनी सै आपां नै। ठीक कह सै स्याणा तू, हमने तो इसका सहारा बनना है, इसकी उम्मीद बनना है। इब हम न्यू जी तोड़ के बैठेंगे तो हाँ, वो बाळक की हिम्मत कौन बनेगा? अर बताऊं स्याणी, या बेचारी तेरे कहना दुखां की मारोड़ी सै। अरे सहारा बणा तो इसका भी जी राजी होगा। अर देख, तन्नै ध्यान राखणा सै इसका, ठीक सै ना? मैं तो ध्यान रखूंगी, संजय तै भी कहूंगी, वो भी बेचारा न्यूए हांडै था, उसतै कहूंगी कुछ दिन इसनै बाहर घुमा ल्याओगा, थोड़ा जी राजी हो जाएगा इसका। हाँ, और के, जा आऊंगे, कह दिए तू उननै। ठीक सै, मैं इसनै संभालूं। हाँ, संभाल दे अर दिलासा दिए उसनै, कोई बात कोनी। बेरा कोनी, भगवान की मर्जी सै, माणस का हाथ में के सै, वो जिस तरह करेगा उस तरह ही होगा। पूजा, इब न्यू कितने ही दिन तक करी जाएगी इतना भूंडा मुंह? कोई फायदा कोनी न्यू करण में भी। बीमार हो जाएगी, रुपये लागेंगे, दुखी होगी। हिम्मत राख, सब किमे ठीक हो जाएगा। प्रीति, दुख की बात तो है, अर वो भी मेरे तै बत्ती दुख तो तेरे जेठ मान रहे हैं। बेरा है पूजा मन्नै, अक उनके दुख हो रहा है, उनके नहीं, माँ के, बाबू के, मेरे अर तेरे देवर के, तेरे तै फालतू दुख तो म्हारे है, लेकिन के करा जावे? बस वाए बात है, हिम्मत करनी पड़े बेबे। समझे ना मैं के कहना चाहूँ हूँ? समझूँ मैं, ठीक है, सही कहवे है तू, हूँ भी न्यू करे तो कुछ ना होवे, उल्टा तै वो हांडता रहा। भगवान ने जिसके जितने सांस लिखे हैं ना, वो उतने दिन ए जिया करे। अरे इब्बे की तेरी उम्र ढल गई, खाओ खेलो, और सुन लेगा भगवान। सही कहे प्रीति तू, ठीक है। माड़ा मन मत कर। अर नू देख, मेरे ब्याह ने 3 साल हो गए अर भगवान ने मेरी एक बार भी ना सुनी है। मैं फिर भी टेंशन ना लेती। वो कह्या करे ना, भाग्य तै ज्यादा अर समय तै पहले किसे ने कुछ ना मिला करे। आगी समझ? अर इस थोबड़े ने सही कर ले। जो चाहूँ थी, वो ही होण लाग रहा है। बस सारा प्लान के मुताबिक हो ही जा, तो और भी बढ़िया। संजय। मशीन भी टूट गई। अरे कोई नहीं, या तो नई लियावांगे भाई। इसने पुराना पड़ा था मेरा, जाना था मन्ने उड़े। फिर के तो बहुड़िया ने बूझ जा रे, के तेरी माँ ने बूझ जा रे। कोई ना, पा जाएगा, भीतर सुखा दिया होगा, के तो ऊपर सूखता होगा। के सूखता होगा? कोई बात कोनी बेटा, माड़ा मन कोनी करया करे सै। देख, दोन्यां रोजगार भी मिल गया था तन्नै, सुथरा काम हो रहा था, दोनों भाई कमाओ थे, दोनों ब्याह दिए थे, थ्या दिए थे, और घर में सै ना इसी बढ़िया खुशी आण आली थी। मैं अर तेरी माँ तो इसे राजी हो रहे थे, बस बूझे ना, मैं चाहे पोता हो चाहे पोती हो, बस मैं खिलावांगे, और भाई उसका सारा म्हारा टाइम पास भी हो जाएगा। अर बेरा कोनी भाई, बेरा कोनी कौन से माड़े कर्म कर राखे सैं। के माड़े कर्म बाबू? अरे बेटा, बाकी चिंता नहीं करया करें सैं। अरे नू सै एक बेल कै नै कितने फल लागे हैं, एक आधा कंद भी जा सै, तो माड़ा मन नहीं करना चाहिए, परमात्मा और देगा। मन्नै इसा लागे है, घणे खोटे कर्म कर राखे थे पाछले जन्म में, जिनकी सजा इब देण लाग रहा है यो परमात्मा। अरे बेटा, किम्मे कोनी, यो जीवन सै, और इसमें धूप छाया और दुख सुख तो भाई आंदे जांदे रह सैं, और जो इन दुखां नै झेल जा सै ना, वो ही माणस हो सै असली तो। के नू टूट्या नहीं करें सैं बावले भाई, हिम्मत रख्या करें। किमे ना किमे पाछै लाग रहा है जरूर। अरे किम्मे पाछै कोनी लाग रहा, कोई बात कोनी, हो जाया करे सै थोड़ी बहुत भाई। अरे एक बात बता ना, अपने फेर हो जाएगा यार, और जिनके औलाद कोनी वे भी तो जीवें सैं। अपना नू तो आस है, अब भाई फेर बालक हो जाए, फेर खुशी आ जाएगी, फेर वो माहौल हो जाएगा। चिंता ना कर, अपना मन लगा के काम कर और हंसी हंसी खुशी रहा कर, ठीक सै ना? हाँ, दुख तो बेटा म्हारे भी थोड़ा कोनी, नू कहा करें मूल तै ब्याज प्यारा हो सै। हमनै तेरे तै भी घणा चाह था, फेर कोई बात कोनी, ठीक सै ना? चलो, कब्र मत रखो। हाँ, चल। देख्या, तू भी अर मैं भी नुआ चिंता मान रहे थे। भगवान के घर देर है, अंधेर नहीं। सुण ली ना राम नै फेर तै। सही कहो माँ आप। देख, इब है ना, तू जब तक मैं ना कह लूँ ना, खाट पै तै तलै पाँ भी नहीं धरेगी अर ना बाहर जाओगी। बाहर भीतर के सारे काम मैं अपने आप कर लूँगी, ठीक है ना? ठीक सै माँ। पाणी पी ले नींबू का। गर्मी हो रही है ना माँ? हाँ, मन्नै तो तेरी अब देख कर ना कितनी सेवा पाणी ठा रही है, बहुत अच्छा लग गया। इब है ना, जो तेरा कुछ खाण नै जी करै ना, वो बता दिए। अर बता दे इसतै, किमे बनाण नै जी करता हो तेरा खाण नै। ना माँ, इबे तो कुछ खाण नै जी ना करता। ओए, जी उल्टी सी का होया रहा है। पर अगर मेरा कुछ जी करेगा तो मैं बता दूंगी जीजी नै। फिर यो तो होया ए करे, शुरू शुरू के दिनां में नू तो जी है ना, मचलाया ए करे, और उल्टी सी पड़न नै जी करया करे। क्यों हो गया? माँ, पेट में दर्द हो रहा है। पेट में दर्द? तन्नै तो इब पाणी तो पिया, कुछ उल्टा सीधा तो ना खा लिया था? ना माँ, कुछ ना खाया तड़के की ना। फिर बहुत तेज दर्द हो रहा है। जेठ नै बुला लो। संजय, संजय! हाँ, माँ। जल्दी आ। इसके पेट में दर्द हो रहा है, इसनै हॉस्पिटल में लेकर जा जल्दी सी, जल्दी, जल्दी संभाल। बहुत तेज दर्द हो रहा है। तो जल्दी ले जा। हे भगवान, पहला तो जो करा सो करा, पर इब इसा कुछ भी मत करिए। मेरा तो दादी बनण का सपना है, हर बार टूट जा कदे। सब कुछ ठीक कर दिए दादी, सब कुछ ठीक कर दिए। जीजी, मन्नै तेरे तै के कही थी, जब तक मैं इस घर में रहूंगी ना, मेरा ए राजपाट रहूगा। अर मन्नै के कही थी, अक जब तक मेरे प्यार नै वो स्वीकार ना करेंगे ना, मैं इन्हें नू ही तड़पाऊंगी। अर तड़फाण लाग रही हूँ, अर जब तक ना मानेंगे, यो ए काम करूंगी। ना, ना, नू किस तरह? इस घर में पत्ता भी ना हाले मेरे बिना। बड्डी है तो चाले तो मेरी है, ब्याह तो मेरा हो रहा है पहले। हाँ, अर तन्नै बेरा है बेबे, मेरी सासू नै अर मेरे खसम नै मेरे पै इतना भरोसा है, अक पूछे मत ना। अर मैं उनके फायदा का नाजायज फायदा इतना सुथरा ठा रही हूँ, पूछे मत ना तू बात। अर मैं उनके विश्वास का इतना ज्यादा फायदा ठा रही हूँ, पूछे मत तू बात। हाँ, ठीक सै, चल कर ले काम। बता। मेरे थप्पड़ क्यों मारा है? सच्चाई बता दे। बता साची, तने के करया है? कौन सी सच्चाई, किसकी बात करण लाग रही माँ तू? अच्छा, ना माने तू, बता देगी के धरती में गाड़ दूंगी तने। के करया तने? अरे क्यों करया तने यो? मेरे ऊपर हाथ ठाणे की कोई जरूरत ना है, अपनी औकात में रहो। आगी समझ? तू औकात दिखाओगी हमने? इतनी बड्डी शाणी होगी तू, मेरे घर में खड़ी होकर तू मन्ने मेरी औकात दिखाओगी? तो मैं इस घर की बहू हूँ, जितना हक तेरा उसतै फालतू मेरा भी है। अच्छा, मेरे तै फालतू हक तेरा किस तरह हो गया? अरे तन्ने शर्म ना आई? अपने मुंह तै बगा देगी कि मैं फकवाऊं तेरे तै? के बगा दूं, के बोलण लाग रही है? के करे तने इसकी गेला? मैंने के करे? आँख्यां देखी अर कान्नां सुनी कदे गलत ना होया करती, ठीक है? जो तू अपने माँ तै बतलाण लाग रही थी ना, जो आड़े की चुगली अर उड़े धरण लाग रही तेरी माँ के कानां में, सारी मन्ने अपने आप सुनी है। हाँ तो सुन ली तो के करेगी? अच्छा। के करेगी? जान तै मारेगी मन्ने? मेरे तै बकवास करने की कोई जरूरत ना है, मेरे धोरै किसे बात का जवाब ना है। हरामजादी, तेरे धोरै सारी बातां का जवाब है। नू बता दे, तन्ने यो क्यों करया, क्यों करया? हाँ, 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 यो सब मैंने करया, क्योंकि मैं संजय तै प्यार करया करती। संजय? प्यार? नहीं तने। शर्म क्या होती है इसमें? मैं इससे प्यार करया करती अर मैंने इससे नू कही थी, अक तू ब्याह मत करिए। अर इसने मेरे ते नू भी कही थी, अक मैं ब्याह ना करूं, फिर भी इसने ब्याह करया। धोखा दिया इसने मेरे ते। अरे करम ठोक, करम जली, तने नू बेरा थारा के रिश्ता है? वो जेठ सै तेरा। कद समझेगी इन बातां ने? अरे प्यार किसे तै भी कर ले के? तने नू नहीं बेरा था कि तेरा ब्याह किसके गेला हो रहा है, हैं? अरे तू सपने किसे और के देखण लाग रही है। अरे ए बोड़िया, यो अपनी जिंदगी में मस्त था, इसने ब्याह कर लिया, हैं? तने इसकी जलन होगी। अरे एक बात बताऊं के, तेरे बरगी निर्भाग बहू किसे घर में नहीं होनी चाहिए। अरे म्हारे घर की वंश बेल मिटा दी तू, हैं? अर तै ब्याह हो रहा है ना? प्यार वो होया करे जब दोनों एक दूसरे तै करे हैं। तन्ने के करया इसकी गेला? हैं? यो मेरा इल्जाम है। तन्ने के करया? धोखा? धोखे की कोई जड़ ना होया करती, ना कोई निशान होया करे। माँ, तू किसने समझाण लाग रही है? ब्याह तै पहले मन्ने इतनी समझाई थी, अक प्रीति, नाते में मैं तेरा जेठ लागू हूँ, अर तू अपने दिमाग में जो गंद ले रही है ना, इस गंद तै सिर्फ नाश होया करे। संजय, तने गलती आड़े कर दी, तने म्हारे तो कानां में घालनी चाहिए थी। अरे मैं जब अंदाजा लगा लेती, अक इस घर में जो कुछ अनर्थ होण लाग रहा है, सिर्फ और सिर्फ इसकी वजह तै होण लाग रहा है। धोखा इसने नहीं माँ, धोखा तो आपने भी मेरे ते दिया है। आपने मेरे ते कद्दे ना बताई कि वा आप ते प्यार करे है। पर प्रीति, चल तू इन ते प्यार करया करती, पर इसमें मेरी और मेरे बालक की क्या गलती थी? वो तो इस दुनिया में भी ना आया था। जीजी, सही कहण लाग रही है, सारी गलती मेरी ही थी। मेरी आँखां पट्टी बंध रही थी, मन्ने इसके अलावा कोई कुछ ना दिखा करता। गलती होगी मेरे पे। नू सोच ले, अरे या गलती, या तो गलती तेरी माफ करण के लायक भी ना है। इतना प्रायश्चित कर ले तू, जिसकी तू के करण लाग रही है, जिसकी खुशियां तू उजाड़न लाग रही है, और तू के सोचे है, मैं खुशी पा लूंगी। और आज वो एक कारण है, तू आज तक माँ ना बनी। माँ, गलती मांगू तो हूँ, कर दे माफ। ये गलती तेरी माफ करण की है? अरे इतना बड़ा गुनाह करया तने, यो माफ ना होंदा, भगवान भी माफ कोन करे। संजय, के तो पुलिस धोरै फोन कर दे, और के इसके घर के धोरै फोन कर दे। बाबू। या इस घर में 1 मिनट नहीं रहोगी बस। इसके बाप धोरै फोन करांगे। ना फोन कर, मैं ना रहूं इसके गेल्या। या अपने घर के लायक ए कोनी। श्याणो, के बोलण लाग रहे हो तुम? हाँ, ठीक बोलण लाग रहे हामी। सुन एक बात और बताऊं के, जिसे कर्म करेगा ना, उसे भरेंगे। इसका तो चलो कोई बात नहीं, भगवान फेर बालक दे देगा, लेकिन तेरे नू ला ले जिंदगी भर बांझ का ठप्पा लग गया, जीवेगी इतने बांझ रहेगी। बात कर इसके बाबू तै। हेलो, राम राम जी। हाँ, एक बार आ जाओ जी, जरूरी काम सै। और मौजूद आदमी आइयो 5-10। हाँ। पंचायत ने लेके अपनी ने। बस सारी बात उरा आके बतावां तमने। हाँ, बस आ जाओ। आंखें आगे तै ले जा इसने। ले, कह दी। अरे, इसी भी होया करे के? कोई बात कोनी, सब ठीक हो जाएगा। लेकिन एक बात कहूँ तन्ने, जो उसने आड़े इतनी बड़ी बात कही है कि वो संजय ते प्यार करया करता, तेरे दिल में भी खोट आ गया इसके प्रति, तो मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, संजय की गेल नू मत करिए तू। ना माँ, मेरा प्यार इसा कोन्या इन खातर, बहुत प्यार करूँ उनते। हाँ। तेरे ते यही उम्मीद है।